शाह साईं फरमाए थो, तूं हबीब तूं तबीब तूं दर्द जी दवा, तूं हबीब तूं तबीब तूं दर्द जी दवा, जानब मुंहिंजे जीअ में आज़ार जा अनवा, साहिब ॾे शफ़ा मियां मरीज़नि खे। शाह साईं फरमाए थो, ॾिठो सभु विसार अणॾिठे खे यादि कर, ॾिठो सभु विसार अणॾिठे खे यादि कर, जीअं कुंभर मारे मिटीअ खे तूं तीअं मन खे मार, सोई ॾियो ॿार जंहिंसां पुसे पिरीअ खे। शाह साईं फरमाए थो, कुर्ब कजे तिन सां जेके खिली खीकारी, नाहे तलब ताम जी रुगो पाणीअ ढुक पीआरी, जेके सची दिलि सां सारी तिन खे जायूं ॾिजनि जीअ में।